बहरिया टाउन वाक़े ते जुडिशियल इंक्वायरी लाइ दाख़िल दरख़्वास्त ते ॿुधणी कई वई। अदालत 22 जून ते धुरियुनि खे नोटिस जारी करे छॾिया। अदालत पारां वाक़े बाबति अॻु खां दाख़िल दरख़्वास्तनि खे गॾु करण जी हिदायत कई हुई। अदालत में दरख़्वास्त गुज़ार सजाद चांडियो मौक़िफ़ अख़्तियार कयो त हिकु वाक़े में हज़ारे शहरनि खे नामज़द कयो आहे। हुन चयो त हू कॉलेज जो प्रोफेसर आहे, हुन ते बि दहशतगर्द जो केस दाख़िल कयो आहे। उन केस खां पोइ हाणे त हुनखे बि दहशतगर्द चयो वञे थो। हुन चयो त सभु इंक्वायरियूं पीपल्स पार्टी जी निगरानी में थी रहियूं आहिनि। 200 खां मथे माण्हू गिरफ़्तार कया विया आहिनि। असांजे घरनि ते छापा हया पिया वञनि। हक़ नवाज़ टालपुर जो चवणु हो त पुलिस पारां कयल जांच बदनियती ॿुधल आहे। हिकु वाक़े ते एतिरियूं FIRs ख़ुदि सुप्रीम कोर्ट जे हुक्म जे ख़िलाफ़ वर्जी आहिनि। अदालत दरख़्वास्त गुज़ारनि जे वकील खां पुछाणो कयो त छा कंहिं केस में चालान पेश थियो आहे। वकील ॿुधायो त केस जो चालान अञा न थियो आहे। अदालत रिमार्क्स में चयो त जॾहिं जांच मुकमल थी न आहे त पोइ कीअं था चओ त जांच बदनियती ॿधल आहे। सजा चांडियो चयो त हिन वक़्त ताईं गिरफ़्तार शहरनि ख़िलाफ़ कुझु बि पेश न कयो आहे। अदालत वकील खां पुछाणो कयो त असां 30 FIR जी जांच कीअं करे सघूं था। हक़ नवाज़ टालपुर चयो त पुलिस खे सभु अख़्तियार नथा ॾेई सघजनि जो जंहिंखे चाहे त अंदरि करे छॾे। दरख़्वास्त गुज़ार जे वकील चयो त सिंध पुलिस खे ख़ाली चेक ॾिनो वियो त जंहिंखे वणे त उहा अंदरि करे। उन वाक़े ते इंक्वायरी कराई वञे। दरख़्वास्त अवामी तरीक़े जे अॻवान एडवोकेट सजाद चांडियो पारां दाख़िल कई वई हुई। आज हमने सिंध हाई कोर्ट की बेंच के सामने आर्ग्यूमेंट्स किए। ये तमाम वकीला दोस्त हमारे साथ थे। हमने कोर्ट को बताया कि जो सिंध पुलिस का इस्तेमाल है वो सियासी अपने मुखालफिन और हरीफिन के खिलाफ किया जा रहा है और इस किस्म की FIR जिसमें कम से कम 50,000 लोगों को नामजद किया गया, ये एक खुला चेक है कि पुलिस जिसको चाहे पूरे सूबे में से गिरफ्तार कर सकती है। तो हमने ये कोर्ट से इस्तदा की कि इस तरह अगर पुलिस को खुली छूट दी जाएगी तो वो पूरे सूबे में अपने सियासी हरीफिन और मुखालफिन को गिरफ्तार करते फिरेंगे। कोर्ट जेको आहे सो इहो चयो आहे त उन ते नोटिस कयो आहे उन्हनि खे। असां सां इन ॻाल्हि ते एग्री आहिनि त मल्टीपल FIRs नथियूं थी सघनि ऐं उन दौरान जेको आहे सो जेको असांजो पटिशनर आहे उनखे जेको हरास पई करे पुलिस उन ते छापा पई हणे उन लाइ बि उन्हनि खे चयो अथनि त बाबा अहिड़े क़िस्म जा कम न करिया वञनि। सिधी सही फंडामेंटल राइट्स जी वायोलेशन आहे ऐं हिकु जॻह ते ॿ क़िस्म जा कानून नथा हली सघनि। छाकाणि त हिकिड़ी ऑलरेडी हिकिड़ी FIR मौजूदु आहे जेका TLP जे ख़िलाफ़ु कटी वई हुई। उन में 17 कलाक जो इंसीडेंट हिकिड़ी FIR में ॾिनल आहे। ऐं असां बि चाहियूं पिया त जेको ऑनरेबल सुप्रीम कोर्ट जो सुगराबी बि केस आहे उन में जेके बि उन्हनि हेल्ड कयो आहे त हिकिड़े वाक़े जूं हिकु ई FIR थींदी, हिकु FIR खां वधीक न ईंदी। इवन दो जेकॾहिं कंहिंजो क्रॉस वर्जन अचे थो त बि उहो उन FIR में एड थींदो, न कि उन जे लाइ का अलॻि FIR थींदी। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।